संगवारी हो, आप मन मस्त हो ना? मैं भी मस्त हूँ। और अभी होवत हवे सुबह के 11, 11:30 हो गए संगवारी हो। और घर में आज कोई नहीं है, काबर कि सब अपन अपन काम में गए हैं, मैं बस हाबों। और मोर एग्जाम वगैरह हो गए, तो अभी तो मैं कॉलेज वगैरह नहीं जात हूँ, काबर कि अभी हमर मन के गर्मी छुट्टी लगे हवे, बस आज छुट्टी लगे है, ऐसे समझ ले। तो भाई ह तो स्कूल चले गए संगवारी हो, काबर कि 11:30 हो गए, ओकर स्कूल ह 12 बजे लगथे, तो वो ह स्कूल चले गए हे। और पापा और मोर बहन ह, ओमन दोनों झन कॉलेज गए हे, काबर कि आज मतलब मोर बहनी ह कॉलेज फॉर्म है ना, ओला जमा करही कॉलेज में, तो ओकरे लिए वो गए हे। वो तो बोलत रहिस कि मैं ह प्राइवेट करहूँ ऐसे करके, ओकर बाद का सोचिस ते फिर ना वो कॉलेज गए हे, मतलब फॉर्म जमा करे बर गए हे। और 28 तारीख के लास्ट डेट रहिस संगवारी हो फॉर्म जमा करे के, बट एक दो मतलब अभी पानी गिरत रहिस ना, तो ज़्यादा झन मन जात भी नहीं रहिस होही, तो सर पास फोन लगा के पूछिस हे, तो बताइस हे कि अभी जमा वगैरह लेत हे ऐसे करके, तो गए हवे कॉलेज और थोड़ा देर में आ भी जाही वो ह। तो संगवारी हो, मैं ह तो नहा धो के रेडी हो गई हूँ, नाश्ता पानी भी हो गई मोर। और अभी मैं अपन जो काम बुता है वही बैठूँ। मोला तो वैसे ना बनाया नहीं भात रहिस, आज बनाया बर नहीं भात है राखी, काबर कि एकदम ज़्यादा बोर लगत है मोला, बहुत ज़्यादा नींद भी लगत है, तो बनाए के मन नहीं करत रहिस हे, बट खाली पीली हावों तो का करूँ ऐसे करके ना अभी मैं वही काम ला करूँ। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। और मैं सुबह टाइम खाना वगैरह बनाए हूँ, ओकर थोड़ा सी ऐसी वीडियो बनाए रहे हूँ, तो वो वीडियो ला आप मन देखो और एंजॉय करो। और अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। तो बने रहो संगवारी हो अपन वीडियो में। ये लेस के कुर्ती ला? हाँ, कदे नंबर से लगा? अच्छा दिखत, कतना के हे? ये ऐसा कलर में हो सकथे का रे, पार्वती हो सकथे काट के। दिखा। सब में पार्वती। सब में पार्वती है मोर में। हाँ। संगवारी हो, अभी हो गए दोपहर के टाइम और कितना टाइम होत हे? 1:30 बज गए संगवारी हो। और अभी हमन जात हन घूमे बर, काबर कि मोर बहन के ओकर फ्रेंड आहे, तो ओकरे संग हमन मतलब घूमे बर जात हन संगवारी हो। तो कहाँ जात हन, आप मन बने रहो वीडियो में लास्ट तक। तो चलो फिर मिलवात हूँ मोर बहन के ओकर फ्रेंड से। देखो संगवारी हो, शर्मावत हे मना दोनों झन। तो चलो फिर चलथन और आप मन बने रहो ब्लॉग में। हमन जहाँ आने वाला रहेन घूमे बर, वहाँ पहुँच गए हन। तो चलो आप मन ला पीछे कैमरा से दिखात हूँ। और संगवारी हो, हमन आ हन डेम घूमे बर, काबर कि अभी 2-3 दिन से लगातार पानी गिरे हे ना, तो कितना भरे हे देखे बर आए हन। तो चलो आप मन ला पीछे से दिखात हूँ, आप मन ला नज़ारा कैसे दिखत हे तेला। और अभी हमन ला वहाँ पास जाना है, देख सकते हो आप मन ह। तो ये साइड अभी मुरमी रहिस संगवारी हो, देख सकते हो, तो बैठा के नहीं ला सकत रहिस, तो यहाँ गाड़ी ला लानिस, तो हमन रेंगत रेंगत आ हन। तो चलो वहाँ पास चलथन। तो चलो फिर चलथन, पूछते हैं काम। बादल एकदम अच्छा लगत है। चलो चलो आथन, चलथन। ओदे तो घूमत हे मन, जा सकथन हमन ह। कहाँ पर? ओदे तो आवत हे घूमइया मन ह। मस्त मस्त फूल दिखत हे। देख बाबा, चिपक जबो कहाँ रहिथे। पता है, ये पूरा भी सफाई कर देला। हाँ, मैं करूँ, झाड़ू करूँ। गिट्टी विट्टी पूरा। और ए साइड व्यू देख सकते हो आप मन, कितना अच्छा लगत हे। और वो साइड ना संगवारी हो कुछ ऐसे मतलब धमतरी में बनत हे ना, वैसी टाइप कुछ बनत हे। अभी पूरा बने नहीं हे, बनत हवे, बनही ओकर बाद आबो, फिर आप मन ला भी दिखाबो कि का बने हे तेला। तो आप मन हा वीडियो में लास्ट तक बने रहो संगवारी हो, और मोर वीडियो ला एंजॉय करहू, और अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। तो अभी तो हमन जात हन पानी में, देख सकते हो आप मन हा कितना भरे हे, 2 दिन के पानी में बहुत ज़्यादा भर गए हवे। और अभी और पानी गिरही ना तो ये जो दिखत हे वो भी पूरा भर जाथे संगवारी हो, पूरा मतलब एक हो जाथे, पानी वहाँ तक चले जाथे। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, ठीक है। वाह यार, नाव एक नंबर हे, मस्त। बैठे बैठे। साइड चली तो ठीक है। ए डाहन जा। जा। संगवारी हो, अभी होवत हवे रात के 8 बजने वाले हे, 8 बजे के आसपास होथे संगवारी हो। और मैं ह वहाँ से घूमे के आए के बाद मैं ह अभी वीडियो शूट करत हूँ, बीच में वीडियो शूट नहीं करे हूँ संगवारी हो, काबर कि वहाँ से आए के बाद मतलब हमन ह मोर बहन के स्कूल गए रहेन और थोड़ा सा कुछ काम रहिस हे, तो वहाँ से मतलब स्कूल गए हन, स्कूल से आए के बाद घर आए हूँ संगवारी हो, तो मोर तबीयत ह ना थोड़ा से खराब हो गए, वहाँ से आए हूँ तो अच्छा नहीं लगत हे मोला एकदम। तो आगे मैं ह वीडियो कंटिन्यू नहीं करे हूँ संगवारी हो, वहाँ से आए हूँ ओकर बाद आराम करे हूँ, खाना वगैरह खाए हूँ फिर। तो फिर अभी बनात हूँ मैं ह वीडियो और खाना पीना भी बन गए हे हमर यहाँ, तो थोड़ा देर में खाना पीना भी खाबो। तो आज की वीडियो ला इतना ही रखो संगवारी हो, छोटे से ही वीडियो बनात हूँ। आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, और अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देना, और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर करके जाना संगवारी हो। तो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, और नेक्स्ट ब्लॉग आशा करता हूँ आप मन बर अच्छा बना के लाओ संगवारी हो। तो मिलथों संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।